डोला दे। त हमर जमाना में ढेंका कहान का, आजकल के मने लोग लाइट, त ऊपर डहन हेडलाइट के, खाल्हे डहन कर दे। हैं? हाँ, अब एला अउ डोला दे। अइसे कर दे। यही इशारा है। एकर सेती सियान मन के समझदार के लिए इशारा काफी। लक्ष्मण जी महाराज ला कहिस कि लक्ष्मण, तें ह ईश्वर जीव में भेद पूछत हस, अंतर पूछत हस, एला विस्तार से बता भैया कथस। सूर्पनखा आए बर निकल के वो झपा दी, वो दोहा नहीं दे पाए। त मैं तो शॉर्टकट में बताहूँ, तें समझ जबे। थोरे में सब कहूँ बुझाई, कम शब्द में बोलहूँ, तें समझ जबे। हाँ, कम बोल लेकिन बम बोल। ठीक है? हाँ। तो सूर्पनखा पंचवटी पहुंचिस, पंचवटी सो गई एक बारा, देख विकल भई जुगल कुमारा। अच्छा, दोनों झन कइसने? तो दोनों सुंदरता के मूर्ति हे सज्जनों। सूर्पनखा हा दोनों भाई ला देख के मोहित हो गे, है ना? जबकि एक झन ला देख के मोहित होना चाहिए, बिहाव करना है तो एक झन ला देख के मोहाना चाहिए, नहीं, देख जुगल भई, दोनों झन राजकुमार मन ला देख के मोहित हो गे। अउ सूर्पनखा जाके विवाह के प्रस्ताव रखिस। भारत के संस्कृति परंपरा सज्जनों, कोनो नारी ह, कोनो कन्या ह अपन होके विवाह के प्रस्ताव नहीं रखे, है ना? अउ सूर्पनखा ह तो विवाह प्रस्ताव रखे। काबर? वो भारतीय नारी थोड़े हो, वो तो विदेशी हे, आने देश के का। हाँ। भगवान राम ला आज्ञा दिस, मैं आज्ञा तुमको देती हूँ, मुझसे गंधर्व विवाह करो। भगवान राम कथे, मोला आज्ञा देवत माने मोर ले बड़े का? त सही में सूर्पनखा के उमर ला बताथे, वहाँ 40,000 साल के डोकरी हे। अब भगवान राम के उमर हे 40 साल। हैं? भगवान राम ने विवाह के प्रस्ताव रखिस, कथे राम, तुम सन पुरुष न मो सम नारी। मैं पूरा दुनिया घूम के देख रहा हूँ, दुनिया कोन घूमथे? त निर्लज नारी घूमथे। सीधी सी बात, नहीं तो नारी मन ला सम्मान कब तक मिलथे? जब तक वो लाज के दहलीज में रहिथे, जब तक मर्यादा में बंधे रहिथे, तब तक वो नारी के सम्मान होथे सज्जन। अब ये सूर्पनखा, ये कहाथे मैं सब जगह घूम के देख रहा हूँ। तुम सन पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। ए दुनिया में तोर सही पुरुष नहीं हे, न मोर सही नारी नहीं हे। विधि नाम ब्रह्मा दोनों झन के जोड़ी ला बने जोड़ के बनाए हे। अइसे काबर बोलिस? एकरो कारण हे सज्जन। भगवान राम के लक्ष्य भी रावण के मौत अउ सूर्पनखा के लक्ष्य भी रावण के मौत। काबर ए सूर्पनखा के पति ला, विद्युत जीभा ला रावण ह भोरहा मारे। काबर? विद्युत जीभा ओकर पति के नाम, जेकर जीभ में करंट रही दाई। रावण सोचिस अभी बने बनत त बनत हे, एक आध दिन सुते रही त काट दिही। जीभ में करंट हे गा, मैं चंटा जाहूँ। सिरे कहूँ मैं नहीं, बात में निकल। त नहीं, ये पहले समाप्त कर देना चाहिए, न रहे बांस, न बजे बांसुरी। एकर सेती सुते नींद में विद्युत जीभा मारे रहिसे, अउ मारत सूर्पनखा देख दे रहिसे, एकर सेती उही दिन ले सूर्पनखा ठाने रहिसे। तैं अगर मोर पति देवता के संहार करे, मोर संसार ला उजाड़े, तो महूं तोला ए दुनिया में तोर पूरा परिवार के विनाश करा दूं। अउ जेन दिन अइसना नारी मन ठान लिस, हाँ, तो समझ जा, यहाँ बेंदरा विनाश के अलावा कुछ होने वाला नहीं है। का बात? राधे श्याम रामायण में लिखा है, अबला सबला हो जाती है जब त्रिया चरित्र दिखलाती है, करती है पल में शत्रु मित्र, मित्रों को शत्रु बनाती है। नारी चाहे तो शत्रु मितान बना दे, नारी चाहे तो मितान को शत्रु बना दे। वो सामर्थ्य अगर ककरो में है गुरुदेव, तो वो हरे नारी। एकर सेती तो नारी मन ला शक्ति कहे जाथे। ठीक है नहीं, मां शक्ति भैया, पुरुष मन ला सुने तो पुरुष शक्ति, हाँ, युवा शक्ति जरूर सुने। आज तक हम पुरुष शक्ति नहीं सुने हन, जब भी सुने हन तो नारी शक्ति सुने हन। काबर? तो वास्तव में शक्ति नारी मन के हाथ में हे। तेकर सेती नारी शक्ति कहे जाथे। अब इही नारी शक्ति मन पुरुष मन के पक्की टोरत हे। भारत सरकार घलो इही मन सोच दे सियानी, धरो महामाया चालू करो, इही मन सियानी। हैं? पहली राशन कार्ड में घर के मुखिया कोन? जामवंत साहू। हैं? छवि मानिकपुरी। पहली राशन कार्ड में था, अब आपके राशन कार्ड में अर्चना मानिकपुरी। ठीक हे, त शक्ति काकर हाथ में हे? अरे अभी तो हमन पुरुष मन दहाड़ के ये भी नहीं बोल सकन कि हम तेरे को पाल रहे हैं। काबर होथे? 1000 हर महीने झुकत जा। कहाँ कोनो को याद बोल सकती है? ये शक्ति नारी मन में हे गुरुजी। तेकर सेती नारी मन ल शक्ति कहे जाथे। हैं? हाँ। तेकर सेती, अच्छा, नारी मन घलो तीन प्रकार के। एक ठेला के नारी, एम टप टप चलत हे, ठीक हे, नित राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे, गाँव भर के तरस रहे। एक ठन नारी हे, एक ठन तेला कथे नरी, नरी माने नारी, यूं सांस ऊपर नीचे चलत हे, ठीक हे, नित वो हमर घटिया में नजर आथे। वो जगह के नाम ल कितना सोच विचार के धरे सियान मन, मरघटिया, काबर कथे मरघटिया, तो ये शरीर ह मरे के बाद घटिया हो जाथे। अब घटिया घट के चीज ल हमर घटिया डांट में के जाथे। तेकर सेती मरघटिया कथे ओला। हैं? त एक ठे नारी ए हरे, एक ठे ए हरे, अब एक ठे ए मन हरे। इहू मन पंडवानी के रागी कस, हाँ, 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 कहत त ठीक हे, अउ नहीं कि नदिया बइला कस को मुंह ले डोलाए पावा छानी खबर नहीं। इतना खतरनाक होथे नारी। एकर सेती हमेशा नारी से बच के रहना चाहिए। हैं? अउ नारी मन के बिना दुनिया की कल्पना भी तो नहीं करे जा सके सियान। एकर सेती कवि मन ल घलाप लिखना पड़िस, नारी नारी ना कहो, नारी नर की खान, और नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। एकर सेती दुनिया में सबले ज्यादा पूजनीय अगर कोनो हे, तो वो हरे नारी। संस्कृत के कवि मन घलो कहे हे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जहाँ नारी के पूजा होथे, उही जगह में देवता मन निवास करथे। तो चलो एक बार नारी शक्ति के नाम से जोरदार ताली बजना चाहिए। प्रेम से बोला आदि शक्ति माँ भवानी की। इहू मन नारी एक झन इहू हरे, महू ते ही तुम सन पुरुष न मो सम नारी। भगवान राम कथे, नारी औकात माने कर बिहाव हो गे। काबर जेकर बिहाव नहीं होय तेना कुंवारी, अउ जेकर बिहाव हो गे तेना। तुम सन पुरुष न मो सम नारी की, तो भगवान राम की जेकर बिहाव हो गे तबे नारी हो कहा तो। खाल्हे म फेर बोलिस, ताते अब रज लहूं कुंवारी, तोरे सेती अभी तक कुंवारी बइठे हों राम, अइसे की तो भगवान राम के कइसे उठपुटान गोठियाथे हरे। राम राम के बेरा हल्का फुल्का लेट रहेगा। नारी हों घलो कथे, कुंवारी हों घलो कथे, तइसे कइसे होय? हमर छत्तीसगढ़ राज में तइसने नहीं होय। जेकर बिहाव नहीं होय हे, तेन कुंवारी, जेकर बिहाव हो गे हे, तेह नारी, अउ जेकर एक आध झन बाल गोपाल की जिम्मेदारी हे, तो वो न कुंवारी हे, न नारी हे, कोन हे वो? महतारी। अब ये नारी हों घलो कथे, कुंवारी हों घलो कथे, तइसे कइसे होय? फेर भगवान राम कहिस, हो सकथे एकर बिहाव होय बर हो गे होही, अउ पति देवता ह डाइवोर्स दे दे होही, तलाक। एकर सेती ये नारी हों कहाथे, बिहाव हो गे तेकर सेती, अउ पति देवता तलाक दे दे होही तेकर सेती कुंवारी हों कहाथे। तब वो इसरा मत छोटे भाई लक्ष्मण घला, ओकरो बिहाव होय बर हो गे, लेकिन अपन पत्नी ला अयोध्या में छोड़ के आए। एकर सेती भगवान राम ला बोलना पड़िस, अहइ कुमार मोर लघु भ्राता। ओ कोंटा म बइठे ते मोर छोटे भाई कुंवार हे, ते अगर कुंवारी हस, त वो कुंवार हे, ते अगर सर्पणी हस, त वो सांप हे, ते अगर अहिनी हस, त मोर छोटे भाई ह अही हे। अही माने सांप। वास्तव में लक्ष्मण जी महाराज शेषावतारी हे। हाँ। लक्ष्मण मेर गिस, कथे ले लक्ष्मण, तैं बिहाव कर ले। लक्ष्मण कथे, सुन सुंदरी, सुंदरी अइसे किहिस कि सुर्पनखा फूल फुला गे। अउ एकर बड़े भैया अउ बिलवा मेर कहे, हम सुंदरी घलो नहीं किहिस। ये सुंदरी कहा माने सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, समझ गए मोर बात। मोर प्रिया अवधपुर के राम को जाके बिहा रचा ले आ। मोर मैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आ। सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, समझ गए मोर बात। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आ। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आ। सुंदरी मैं तोला सुनावंव, तोर बने कि बनों का। अवध के रानी तैं बन जाबे, मिले हवय सुघर मौका। सुन सुंदरी मैं तोला सुनावंव, तोर बने कि बनों का। अवध के रानी तैं बन जाबे, मिले हवय सुघर मौका। भांवर किंजरबे तैं रानी बनबे, भांवर किंजरबे तैं रानी बनबे, करबे अवधपुर म राज। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आज। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आज। सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, समझ गए मोर बात। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आज। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आज। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आज। मोर भैया अवधपुर के राम हो जागे, बिहा रचा ले आज। सुन सुंदरी मैं उनकर दासा, पराधीन नहीं तोर सुबासा। मैं ओकर दास हूँ, सूर्पनखा। वो राजा हे, राजा मन बिहाव करबे त रानी बन के रहिबे, दास मन बिहाव करबे दासी बन के रहिबे, वो बासी फल पाबे, गरम गरम नहीं मिलती। हाँ। एक काम कर, मैं सूर्पनखा ओकरे में जाए। काबर हमर दाई मन तीन झन हे, अउ अभी हमर भौजी एके झन हे, वो कर सकथे बिहाव। सूर्पनखा भगवान राम मेर गिस, फेर राम मेर बिहाव के प्रस्ताव करिस, वो नहीं करूं कथे, राजकुमार ले नहीं कर ले। भगवान राम कथे, नहीं भाई, मैं एक ही धर्म, एक व्रत में हूं, मैं एक पत्नी व्रतधारी हूं, दूसरइया मोर शोभा नहीं दे। ते एक काम कर, ओकरे में जा। राम ह लक्ष्मण डहान भेजे, लक्ष्मण ह राम डहान भेजे, आखिरी सूर्पनखा के दिमाग खराब हो गे। एमन अइसने घुमाते रही। त ये घुमावत काखर बर हे? त ये नारी के नाम, त इही समाप्त कर देत हन। अउ नारी माने माता सीता कोन हे? तो सज्जनों, माता सीता ह भक्ति हे, भक्ति। अउ भगवान राम ल अगर प्राप्त करना हे तो भक्ति के रास्ता ल अपनाए बर लागही। माने भक्ति जीवन, जीवन में भक्ति हे, तब राम ला प्राप्त करे जा सकथे, भगवान ला प्राप्त करे जा सकथे। काबर? तो भक्ति घलो तीन अक्षर के, भ, ग, ति। भ माने भगवान अउ गति माने जाना। जे रास्ता हमला भगवान से लेके जोड़ दे, तेने हा भक्ति। अउ जे प्राणी के हृदय में भक्ति नहीं हे, तेखर बर तो बाबा तुलसीदास जी महाराज श्री रामचरित मानस में लिखे हे, भक्तिहीन नर सोहइ कैसे, लवण बिना वह व्यंजनु जैसे। जइसे साग बरोबर पूरे दाई हो, धनिया, मिर्चा, गोंदी, पताल, इहाँ तक के MDH गरम मसाला भी डला दे, पर वो साग में कहूँ नून नहीं डला हे, नमक नहीं डला हे, त का वो साग मिठाही? संभव ही नहीं। बिना नून के कहाँ साग मिठाही का पता नहीं लागी शिक्षा का। तो जीवन में कहूँ ज्ञान के आगमन होगे, वैराग्य के आगमन होगे, लेकिन अगर भक्ति के आगमन नहीं होय, तो हमर जीवन वइसने हे कि सिट्ठा साग के बरोबर। राम रस सुधा रामायण में हरिभद्र सिंह चौहान जी महाराज लिखे का, सत्य कहो गिरजा तुम सो, हरि भक्ति नहीं जिनके मन माही, ते नर कुकर सूकर सो, मल भक्षण हेतु समय तिन पाही। राम रस सुधा रामायण में हरिभद्र सिंह चौहान जी महाराज जी कहिन कि पार्वती के प्राणी के हृदय में भक्ति नहीं है, ओकर जीवन कइसना है, त वो कुकर अउ सूकर के बरोबर है, है ना? हाँ, कुकर देखे हो दाई, कुकर वो काला कहिथे कुकर जानते हो? एक तो वो प्रेशर कुकर आथे, दार भात रांधे के। नहीं, संस्कृत में कुकर माने होथे कुकुर अउ सूकर माने होथे बधिया, अइसने हे। माने जेन प्राणी के हृदय में भक्ति नहीं पार्वती, ओकर जीवन ह कुकुर अउ बधिया के बरोबर है। अब कुकुर बधिया मिला तो सब झन जानते हो। कुकुर के बुता का, ओलकी कोलकी झांकत रथे, गंदकी कोड़हा ताकत रथे, मरे के पारी सुखर खजरी खर खर घासत रथे, हाड़ा म दांत रचावत रथे, घामे घाम घूम घूम जिंदगी ल बितावत रथे, अउ तू कहिके बला दे तहाँ बाहरी से पूछी लेथे। डोलावत कतको झन ल चाब दिस, कतको झन ल दाब दिस, माई कुकरी ल हटा दिस, छे कुकरी खसक दिस। ओती हुड़क के, जेमे राम रामायण तेने मेर कुकुर कटाई। एक कुकुर के बुता। कुकुर मन घलो तीन प्रकार के होथे, तीन किसम के। गांव के कुकुर, शहर के कुकुर अउ पुलिस वाला कुकुर, तीनों कुकुर में अंतर होथे। गांव अउ शहर के कुकुर के पूछी ल देखबे, तइसने रथे वो टेड़गा। डोलाथे कइसना, तो गांव के मन अइसे डोलाथे, मेरे अगल बगल। शहर के अइसे डोलाथे, अउ कहीं गांव ऊपर अउ नीचे, एमन पूछी म सिग्नल देथे का, तो गांव में जगह हेल में रथे, तो गांव कुकुर अइसे डोलाथे, माने जगह इहू डहान हे, इहू डहान हे, कोनो में बैठ जाओ, कम कम। शहर में जगह बिल्कुल कम रथे, संख्या के हिसाब से, तो शहर के कुकुर अइसे डोलाथे, जगह सीमित है, कृपया इसका सदुपयोग करें, इही में बैठ के जाके रख नहीं। अब पुलिस वाला कुकुर तो अउ बचपन से बड़ बड़ रथे, हलाए डोलाए वाला बात नहीं। एक कुकुर के बुता। बधिया के बुता का, हुर हुर कीर कीर, तरिया के तीरे तीर, नाली के कोरे कोर, भागे तब कट। आदत के ढीठ हे, चिखला ह मीठ हे, भैंसा अस पीठ हे, अड़बड़ जुआ लीक हे, उल्टा पुल्टा रीत हे, शहर बर ठीक हे, अउ दरभंगा बर सुपर हिट हे। हैं? चखना बर का? दिखथे कइसना? करिया करिया रंग हे, एक दर्जन संग हे, शासन के अंग हे। आज एला सरकार मन गोद लेवत जात हे। अउ कहत का हे, मछली पालन करो, कुकरा पालन करो, सुअर पालन करो, एखर से सरकार ला फायदा हे, बेनिफिट हे। का फायदा? मट्ठी मोर अउ चखना तोर। एकर सेती हमर परम श्रद्धेय परम आदरणीय गुरुदेव ला लिखना पड़िस। करिया करिया रंग हे, एक दर्जन संग हे, शासन के अंग हे, विकास ओकरे संग संग हे, अउ जेन पोसे बधिया तेखर पावर बुलंद हे। कतेक ला बताओं भैया हो, बधिया किस्सा घलो इही में ले बंद हे। तो जेन प्राणी के प्रेम भक्ति में पार्वती, ओकर जीवन ह अइसने हे। सज्जनों, अगर भगवान ला प्राप्त करना हे तो ओकर सही सीढ़ी हरे भक्ति, अउ शूर्पणखा ह भक्ति ला समाप्त करके भगवान ला प्राप्त करना चाहत रहिसे, जो कि संभव नहीं। चार झन अलग-अलग भाव से भगवान ला प्राप्त करना चाहिस, है ना? कौन-कौन भाव से? तो आओ, एक छोटे से भजन के संग पावन प्रसंग में पुनः चर्चा करबो। प्रेम से बोला आनंद कंद सच्चिदानंद भगवान की जय। सादर सम्मान राशि आदित्य यादव जी, मोहन वर्मा जी, राजू यादव जी, समस्त दानदाता मन डहान ले 51 रुपया। हृदय से कोटि बार प्रणाम, आपके भाव के बारंबार नमन, एक बार सम्मान में लेवन ताली बजा दो। प्रेम से बोलो के उज्जवल भक्ति की। ये जिंदगी चार दिन के अउ कर्जा बहुत कन, है ना? हाँ। माँ के अंश ले मांस, पिता के अंश ले हाड़ा, हाड़ा मांस के पूरा शरीर ल संचालित करइया जीव, तो जीव ह भगवान के ईश्वर अंश जीव अविनाशी। अतका उधारी के आए नहीं। तो बहुत पढ़े लिखे हैं, जीवन में ज्ञान है, वो ज्ञान है गुरु के, वो उधारी से आज तक कैश पेमेंट नहीं होय। कपड़ा दुकान में अलग कर्जा, बर्तन दुकान में अलग कर्जा, डॉक्टर मन में कर्जा, सूजी लगवा ली, दवाई मांग ली, त आखिरी में लिख लेबे डॉक्टर, पैसा नहीं है। अउ कइसे कइसे लिखी ली, त वो इंजेक्शन अंदर चल दे, बगर के, अउ थोड़े नीडल डाल के छूट जाएगा वाला का। त डॉक्टर मन मेर अइसने कर जाव, पान ठेला म कर जाव, चार झन सगा पहुना आही, सब ल सकेल बटोर के लेगथे, धसन से आदत हे, जल्दी चार ठो पान लगाना और एक मेरे चारों पान ल सगा मन ल खवा लिही, अपन पान ल मुंह म डार लिही, एक भांवर पगुरा ले त तेखर बाद के बुलुट बुलुट आदमी गिर किसे करी वो, मुंह से घरे मांगे जूठा होगे तेला। भले दुकान के आगू में टांगे रखे, आज नगद कल उधार, तेनो लिखे लगे, पेन चलाए कर ला। जूठा घरे मांगे का पैसा नहीं वापस कर दी। तो कुल मिला के हम चारों मुड़ा करजा से लदे हन। तीन ठन अउ करजा माथा म माढ़े हे, जनम होय तब। देव ऋण, गुरु ऋण, पितृ ऋण। देव ऋण से उऋण होना हे तो हमला यज्ञ करना पड़थे, जैसे इहू एक ठन यज्ञ हे, मानस यज्ञ। प्रेम से बोल मानस गंगा की, आय नहीं? गुरु ऋण से उऋण होना हे तो शिक्षा के दान करना पड़थे, पितृ ऋण से उऋण होना हे तो कन्यादान करना पड़थे। सज्जनों, कन्यादान ला सबले बड़े दान माने गे हे। एकरे सेती सियान मन घलो कथे, सुजान मन घलो कहि देथे, अरे बेटा मन भले भाग्य से मिल जावत होही, पर बेटी मन सौभाग्य से मिलथे। चलो, जतका बेटी बैठे हे, सबके लिए एक बार जोरदार ताली बजना चाहिए। प्रेम से बोला आदिशक्ति माँ महामाया मैया की। त अतका कन करजा माथा म माढ़े, अउ जिंदगी मात्र 4 दिन के। हिंदी पिक्चर में घलाक सुने हो, जीने के हैं 4 दिन। तो जिंदगी मात्र 4 दिन के, अउ करजा बहुत कन हे। अब भगवान बोले कि तोर करजा बांचे जा, भाई के बोलो, सुनरी के नहीं कहा हे, तो करजा रहा हे, चाहे झन रहा हे, आए हे मारे जाए लागी, है ना? पृथ्वी पर जिसने जन्म लिया, अवश्य एक दिन मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फलता है वह झड़ता है। कोई कहता है हम सोने की महल बनाएंगे, कोई कहता है हम शहंशाह बन जाएंगे, पर ये कोई नहीं कहता कि जीवन की क्या औकात है। 4 दिनों की चांदनी प्यारे, फिर अंधेरी रात है। आथे तेह जाथे, फूलथे तेह फरथे, फरथे तेह झरथे, अउ जीथे तेने हा मरथे, है ना? तो जिंदगी मात्र 4 दिन के। एकर सेती महूं कहिथंव, जिंदगी चारे दिन के। अरे भैया, राम कथा ल आके सुनो, गुनो, अउ रास्ता ल सही ढंग ले चुनो। कवि मन कही का, ए जिंदगी हवे 4 दिनिया, ए जिंदगी हवे 4 दिनिया, ए जिंदगी हवे 4 दिनिया, दुनिया, राम भैया बोले, राम कथा थोरिक सुन ले तया। हाँ, राम भैया बोले, राम कथा थोरिक सुन ले तया। ए जिंदगी हवे 4 दिनिया, ए जिंदगी हवे 4 दिनिया, दुनिया। राम भैया सुन ले, राम कथा थोरिक सुन ले तया। हाँ, राम भैया सुन ले, राम कथा थोरिक सुन ले तया। उमर खियावत हे तो लालच हवे मन म भारी, भजन म ध्यान तैं लगा ले, जिंदगी मिले हे गा उधारी। उमर खियावत हे तो लालच हवे मन म भारी, भजन म ध्यान तैं लगा ले, जिंदगी मिले हे गा उधारी। तोला जाना हे अम्म के दुआरिया, तोला जाना हे अम्म के दुआरिया, दुआरिया। आना भैया सुन ले, राम कथा थोरिक सुन ले तया। आना भैया सुन ले, राम कथा थोरिक सुन ले तया। होय जाही तोर, जेला अपन तैं ह माने। धन रथ के लेखा दिल, धन के मोल नइ तो जाने। इहाँ नोहय काही तोर, जेला अपन तैं ह माने। इहाँ लगे हवय माया बजरिया, इहाँ लगे हवय माया बजरिया, जहुरिया। राधा भैया सुन ले, राम कथा थोरी के सुन ले। राम भैया सुन ले, राम कथा थोरी के सुन ले। ए जिंदगी हवय चार दिनिया, ए जिंदगी हवय चार दिनिया, दिनिया। राम भैया सुन ले, राम कथा थोरी के सुन ले। राम भैया सुन ले, राम कथा थोरी के सुन ले। राम भैया सुन ले, राम कथा थोरी के सुन ले। राम भैया सुन ले, राम कथा थोरी के सुन ले। प्रेम से बोल आनंद कंद सच्चिदानंद भगवान की जय। माता सती एहा परीक्षा से प्राप्त करना चाहे भगवान। परीक्षा ले शंकर भगवान के कहना मान। तो माता सती हा परीक्षा से भगवान प्राप्त करना चाहे। माता सती के बाद शूर्पणखा हा समीक्षा से प्राप्त करना चाहे। एकरे सेती तो भगवान में पहली, राम में पहली, खरदूषण कृष्ण में पहली गिस, नाक कान कटाइस, नहीं, डायरेक्ट रावण में जाना रहिस, सीधा हेड ऑफ डिपार्टमेंट तक। लेकिन ओखर में नहीं जाके ओकरे में रही। ये समीक्षा से प्राप्त करना चाहिए। का समीक्षा करत रहिसे? रात ए तपसी हे, तेन वास्तव में भगवान आय धन नहीं, एकर में अतका ताकत हे कि नहीं, जेन खरदूषण कृष्ण मन समाप्त कर सकथे। अगर खरदूषण कृष्ण मन ला मार डरिस, तो समझ जा रावण ला घलो मार डरिस। हेलो, हेलो, ठीक, ठीक है। बोलिए राजा रामचंद्र की जय। एक बार जोरदार जयकारा होना चाहिए, दो हाथ उठाकर बोलिए सिद्धेश्वर महादेव की जय। आइए, मंचस्थ मानस परिवार, शिवम मानस परिवार कर्मदा, आपके पास केवल दो भजन शेष। उसके बाद हम छत्तीसगढ़ के हृदय स्थल को मंत्रमुग्ध कर देने वाले ऐसे लोक गायक पंडित विवेक शर्मा की प्रतीक्षा करेंगे। दो भजन शेष, उनके बाद इस मंच से सादर विदाई। शूर्पणखा समीक्षा करके भगवान ला प्राप्त करना चाहिए। काबर रावण के जुबान ले सुने गा, खरदूषण मम सम बलवंता, खरदूषण तीसरा मन मोरे समान बलवान हे। एकर सेती समीक्षा करिस। स्वयं माता शबरी ह प्रतीक्षा से प्राप्त करना चाहिए। भगवान राम की कतका लंबा प्रतीक्षा करिस। काबर गुरु महाराज मतंग मुनि कहे रहिसे, बेटी, ते संत मन के अतका दिन ले सेवा करे, सत्संग में बैठे हस, एकर परिणाम स्वरूप एक न एक दिन भगवान से तोर भेंट होही। तो वो प्रतीक्षा करे रहिसे, है ना? तो सब झन के भगवान ला प्राप्त करे के अलग-अलग नजरिया रहिसे। आज शूर्पणखा ह समीक्षा से भगवान प्राप्त करना चाहिस, लेकिन रास्ता ओकर गलत हो गे। वो भक्ति मार्ग के भगवान प्राप्त करना चाहिस, जबकि संभव नहीं। भक्ति एक ऐसा मार्ग है सज्जनों, जेन भगवान से लेके जोड़े के काम करता है, है ना? तो चलो, ऐसे संकेत घोषक मंच ले मिल चुके हैं, मात्र दो भजन गाना है, एकर बाद भंडारा कोर्ट खनियान खाना है, घर को जाना है। है नहीं? तो चलो, भजन से जुड़े कहे बर तो बहुत कुछ है, कर समय के अभाव है, है ना? सादर सम्मान राशि पठोए हो बहन अर्पणा कनौजे जी, बलौदा बाजार से बहन जीविका रानी कनौजे जी, परम पावन नगर पलारी से, आप दोनों बहनी मन की ओर से संयुक्त रूप से 101 रुपया की अर्थराशि, जोरदार सम्मान में ताली बजना चाहिए। प्रेम से बोलो उनके उज्जवल भक्ति की जय, उनके समस्त कुटुंब परिवार की जय। चलो, दो भजन के अवसर अउ मिले, समय के सदुपयोग करिन। राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार, सुनि आचरज न मानेहु, जिनके विमल विचार, जिनके विमल विचार। मारेंगे, हाँ बेटा, मारेंगे, मारेंगे। ऐसे मारेंगे, देखो। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी थके तोर, कछु न पाए पार गा, कछु न पाए पार गा। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी थके तोर, कछु न पाए पार गा, कछु न पाए पार गा। राजा राम के वचन हावय, मति के अनुसार गा, मति के अनुसार। का सुनावंव तोर महिमा रघुरैया, का सुनावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। मन तो ज्ञानी हे ज्ञानी बिरहा खुरहा चार हे, बिरहा खुरहा चार हे। बने तो गाने रंग जाने, बिरहा खुरहा चार हे, बिरहा खुरहा चार हे। राम चरण मा तोर चरण मा, श्रद्धा ये अर्पण हे, श्रद्धा ये अर्पण। का चढ़ावा फूल पतिया रघुवैया, का चढ़ावा फूल पतिया रघुवैया। नइ जानव तू भाव भक्ति के मरम ला, नइ जानव तू भाव भक्ति के मरम ला। कइसे गावा तोर महिमा रघुवैया, कइसे गावा तोर महिमा रघुवैया। नइ जानव तू भाव भक्ति के मरम ला, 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 नइ जानव तू भाव भक्ति के मरम ला। एक भजन बाद तैयार रहेंगे श्री पंडित विवेक शर्मा की प्रस्तुति सांस्कृतिक गायक के रूप में। चलिए, चलिए। चलिए, मंच पुनः समर्पित है आपको। अंततः भगवान राम ह लक्ष्मण डहान भेजिस, जा शूर्पणखा ए दरी तोर काम हो गे, है ना? अउ लक्ष्मण डहान जाके खड़ा होइस, भगवान राम डहान पाछू होइस। भगवान राम इशारा करिस, मैं पहले ही निवेदन करे हंव, इशारा बहुत जगह होय। भगवान राम लक्ष्मण ल कथे, "ओ लक्ष्मण!" त लक्ष्मण भगवान राम डहान देखिस, भगवान राम इशारा करिस। चार ठन का होथे? वेद। वेद ला संस्कृत में कहिथे श्रुति। अउ श्रुति माने कान भला होथे। ऊपर डहान कहिस, माने आसमान डहान इशारा करिस, आसमान के तुलना नाक से करिस। लक्ष्मण जी महाराज लक्ष्य के बात ला जान डरिस। अरे जेकर मन ह पाछू रहय, लक्ष्य आगू रहय, तेकरे नाम लक्ष्मण। लक्ष्मण जान डरिस, ये अपन गणित ला हेडमास्टर मेर लेके रिहिस, कट मट करे बर कहत। लक्ष्मण समझ गे, एखर नाक कान ला रेतना हे, तेखर बादे फेर देखना हे। हैं? हाँ। कथे शूर्पणखा बिहाव करबे ना, हाँ? हाँ, त हमर रघुकुल में बिहाव के बहुत कन नियम धियम हे। हैं? सबो नियम धियम में जंगल में नहीं हो सके। तभो ले एकाध ठन नेंग ल करे बर लागी। तब बइठ, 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 बिहाव करबे त। जंगल ले अतिपास नाम के एक धारदार पत्ता लइस, ओ पत्ता ल काठा कस गोल लपेटिस, मुड़ में मढ़ा के दबा दिस, चारों मुड़ एक बरोबर कटा। तब आगू तुलसीदास जी महाराज ल लिखना पड़िस, लक्ष्मण अति लाघव सो, नाक कान बिन किन। एक साथ नाक अउ कान दोनों काट दिस। तलवार में काटतिस दाई हो, त पहले एक कान ला, तहाँ ले कान ला, तहाँ नाक ला, तब तक शूर्पणखा बइठे रहितिस का, ले महाराज, पहले एक कान ला काट ले, तहाँ एक कान ला, तहाँ नाक ला, तहाँ ले इकट्ठा भागहूं कहिके अगोरत बइठे रहितिस का? नहीं, एक साथ कटिस, है ना? अउ रावण मेर चुनौती भेजिस, लक्ष्मण अति लाघव सो, नाक कान बिनु किन। लक्ष्मण जी महाराज के माध्यम ले भगवान राम ह रावण तक चुनौती पेश करिस। काबर? कोनो काम के शुभारंभ करबे, फीता काटे लागथे जी। हैं? हाँ, नवा काम शुरू करबे, फीता काटे लागथे नहीं। त शूर्पणखा के नाक कान ला काट के युद्ध के शुभारंभ घोषणा करिस। अइसन ये पावन प्रसंग ला संक्षिप्त रूप में, काबर समय नहीं, तेखर सेती रखे के प्रयास करे हंव। अउ आदरणीय भैया जी कहा रहे जस गीत, खैर अभी चलत हे, तेला मैं सबको जसे गीत गा, जस गीत नहीं गाना। माता रानी के भजन के संग फिर अभी राम कथा ला इही मेर ले हमन विराम देबो, है ना? अउ हमर दिव्य भूषण भैया जी के दिव्य आगमन हे। चलो, एक जस गीत के संग फिर आप सबसे भावभीनी विदाई। जिंदगी रही तो जरूर भेंट मुलाकात होही। कवि बंधी के हे, दिन है तो रात होगी, बादल है तो बरसात होगी। दिन है तो रात होगी, बादल है तो बरसात होगी, और जिंदगी रही तो कहीं ना कहीं फिर मुलाकात होगी, फिर मुलाकात होगी, फिर मुलाकात होगी। प्रेम से बोलो आदिशक्ति माँ महामाया मैया की। तोर बिना अंधियार परे हे, मोर घर अंगना दुआर। तोर दर्शन बर तरसे नैना, कतको जीव अधार, कतको जीव अधार। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हंव दिया तोर नाम के। हे शीतला दाई मोर गाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हंव दिया तोर नाम के। हे शीतला दाई मोर गाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के। तहीं जनम देवइया तैं सिरजनहार वो, तोरे भक्ति मा हवे जीव के उद्धार वो। तोरे तीर मा पायेंव घर अउ परिवार वो, तहीं तो हवस मइया हमर रखवार वो। मइया वो, मइया वो, हम सब धुर्रा हन तोर पाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हंव दिया तोर नाम के। हे शीतला दाई मोर गाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के। मंगनी के जिंदगी हमर सब उधारो, एक दिन हो जाबो हम मर मन के तुंहर वो। तैं कहाँ जा सकबे छोड़ के संसार वो, तोर ऊपर हे मैया दुनिया के भार वो। मैया वो, मैया वो, हम सब बिरवा हन तोर छाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के, हे शीतला दाई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हों दिया तोर नाम के। हे शीतला दाई मोर गाँव के, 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 हे शीतला दाई मोर गाँव के। प्रेम से बोल शीतला महामाया मैया की जय। हेलो, हेलो जी, हेलो। चलिए, एक बार जोरदार जयकारा के साथ में ताली होना चाहिए। मंचस्थ मानस परिवार, शिवम मानस परिवार कर्मदा के लिए। आपकी वाणी से मानो अमृत पिला दिया, आपकी वाणी से मानो अमृत पिला दिया। हेलो। हृदय के अंतस्मन में दिया जला दिया, सराबोर होकर रह गए। आपके सुमधुर संगीत तान से मन की भावनाओं को छू लिया, आपकी प्रखर व्याख्यान से, आपकी प्रखर व्याख्यान से। एक बार जोरदार ताली के साथ स्वागत।